अस्सलाम वालेकुम दोस्तों, बॉक्स प्लॉट जे हवाले खां जी प्रैक्टिकल जे हवाले खां तव्हां सभु तयार थी वञो त हाणे हिन वीडियो में आउं डिस्कस करे रहियो आहियां त बॉक्स प्लॉट में खे प्रैक्टिकली एस्पेसिस में असां कीअं हलायूं। जेको मुंहिंजी थ्योरिटिकल वीडियो तव्हां ॾिठी हूंदी जंहिंमें बॉक्स प्लॉट जा कुझु एप्लीकेशन्स आहिनि, उहे ॿ बुनियादी तौर ते एप्लीकेशन्स आहिनि जंहिंमें असां या उन में असां 5 नंबर सभी जेको आहे बॉक्स प्लॉट में सम्झंदा आहियूं ऐं ॿियो उन में असां सम्झंदा आहियूं आउटलायर। अचो त इहे जेको आहे आउटलायर ऐं 5 नंबर समी जेके इहे सभु जेको आहे सभु कमु कयूं हिन असांजी डेटा में। हाणे हीअ डेटा असां में जेका आहे हिते असांखे डेटा में जेको शइ मिली रहियूं आहिनि, हिकिड़ो असांजो जेंडर ऐं एज, एजुकेशन, तंहिंखां पोइ X1 खां वठी X5 असांजा जेके इहे मुख़्तलिफ़ वेरिएबल आहिनि। जेकी ही डेटा आहे, डेटा मां पंहिंजे लिंक बि ॾेई छॾी आहे पंहिंजी वीडियो जे हेठां, उहो तव्हां डाउनलोड करे तव्हां हिनखे प्रैक्टिस बि हिन डेटा खे करे सघो था, या तव्हां पंहिंजो को डेटा सेट खणी करे ऐं तव्हां हिन में हिनखे प्रैक्टिस हिन ते तव्हां मश्क करे सघो था। त हाणे अचो त पंहिंजो कमु शुरू कयूं। हाणे हिन में असां ॾिसूं था त असां वटि ही डेटा सेट में ही असांजा जेके आहिनि ही वेरिएबल आहिनि, ही असांजा केस आहिनि। असांजा टोटल वेरिएबल असांजा थी वेंदा 5 जेके असांजा वेरिएबल आहिनि उहे असांजा स्केल जा आहिनि ऐं असांजा 3 वेरिएबल असांजा उहे आहिनि नॉमिनल। अच्छा, ही बि असांजो नॉमिनल आहे। 4 नॉमिनल आहिनि या कैटेगोरिकल वेरिएबल आहिनि ऐं 4 असांजा स्केल। इहे असांखे कीअं ख़बर पई त हीअ असांजी नॉमिनल आहे, हीअ असांजी स्केल आहिनि। तव्हां वेरिएबल बी में वेंदव त तव्हांखे हिते ही मैयर जेको असांखे मिले थो त ही मैयर जेके असांखे ॿुधाए थो त तव्हांजा जेके इहे आहिनि एज जी जेंडर असांजी नॉमिनल आहे ऐं तंहिंखां पोइ असांजो एज जेका असांजी उहो बि नॉमिनल आहे। एजुकेशन तव्हां नॉमिनल आहे। X1 असांजी उहा हालांकि स्केल हुजणु घुरिजे पर ही नॉमिनल आहे। अच्छा, तंहिंखां पोइ ही X खां 2 खां X5 जेके बि ही तव्हांजा स्केल। हाणे स्केल जो मक़सदु इहो आहे त उहा डेटा जेका असां 5 पॉइंट 3 पॉइंट 9 पॉइंट 7 पॉइंट लिखियल स्केल ते वरिती आहे उहा इहा हिन में असांजी अची वई। ऐं इन खां पोइ असांजी कोडिंग कीअं, थोरी कोडिंग बि तव्हां जेकॾहिं ॾिसी वठंदव ही वैल्यूज़ में जेके तव्हां वेंदो त ही जेंडर जेको असांजो उहो क्लिक कंदासीं, असांजी कोडिंग कई आहे मेल ऐं फीमेल, 1 फॉर मेल ऐं 2 फॉर फीमेल। एज जेका असांजी आहे, एज में असां कयो आहे कोडिंग जेका 1 जेका कैटेगरी आहे 15 खां 18 यानी 33 साल ऐं 2 जी ॿी कैटेगरी 19 खां 21 ऐं आख़िरी कैटेगरी 29 ऐं मथे। छो जो हीउ जेको कमु आहे, मिसाल असां स्टूडेंट्स ते फोकस करे रहिया आहियूं। जी थ्योरी में तव्हां ॾिठो त असां कंपेयर कयूं पिया त एसपीएस एग्ज़ाम जी परफॉर्मेंस केतिरी आहे शाहबुद्दीन यूनिवर्सिटी ऐं यूनिवर्सिटी ऑफ सिंध। हीअ जेको आहे को हक़ीक़त सां न आहे पर इहो हिकिड़ो सम्झण जे लाइ कयोसीं। त हाणे उन में असांजे स्टूडेंट्स आहिनि, स्टूडेंट जी एज मैक्सिमम 30 थी सघे थी, को वरी को अहिड़ो को शागिर्द हुजे जेको 30 खां मथे हुजे, तक़रीबन जेको आहे इहा ई एज हूंदी आहे। इहे तव्हां ॾिसो एज कैटेगरीज़ असांखे उहे मिली रहियूं आहिनि। एजुकेशन असां वेंदासीं त एजुकेशन में तव्हां इंटरमीडिएट, ग्रेजुएशन, पोस्ट ग्रेजुएशन, इंसान पाकिस्तान ते पोस्ट ग्रेजुएशन मां अॻु करे वठे थो, ठीकु आहे। ऐं हीउ असांजो आहे स्केल जो वेरिएबल जंहिंमें असां स्ट्रॉन्गली एग्री असांजो 1 आहे, स्ट्रॉन्गली डिसएग्री असांजो 5। हीअ असांजो लिकर्ड पॉइंट, लिकर्ड स्केल आहे। हाणे असां भई डेटा ते अचूं था त सभ खां पहिरियों असां बॉक्स प्लॉट खे कीअं ॻोल्हियूं। बॉक्स प्लॉट खे असां ॻोल्हण लाइ ग्राफ में वेंदासीं ऐं जीअं अॻु में बि जेको हिस्टोग्राम में जे अमली कम वारी वीडियो में मूं तव्हांखे ॿुधायो त चार्ट ग्राफ असां चार्ट ज़रिए बि वञी सघूं था बॉक्स प्लॉट में ऐं लेगेसी में बि वञी सघूं था। ऐं लेगेसी में तव्हां ॾिसो था त ही बॉक्स प्लॉट हिते आहे ऐं हिते तव्हांखे सिंपल ऐं क्लस्टर बॉक्स प्लॉट मिले थो। पर जेकॾहिं असां 1 डायमेंशन 1D या 1 डायमेंशन असां कयूं त पोइ असां कीअं कयूं, उन में ही ऑप्शन असांखे कोन थो मिले। सो कोशिशि करे तव्हां ग्राफ में वञी करे तव्हां पंहिंजे ग्राफ चार्ट बिल्डर में वञो त वधीक बहितर आहे। चार्ट बिल्डर में वियासीं ऐं असांजी खुली आहे। हाणे तव्हां बाय डिफॉल्ट हमेशह छा हूंदो आहे, असां बार ग्राफ ईंदो आहे, छो तक़रीबन घणो बार ग्राफ इस्तेमालु थींदो आहे। तो एसपीएस वारनि बि इहा साइनअप करे ऐं बार ग्राफ खे अॻु में रखी छॾियो आहे बाय डिफॉल्ट। पर असां बार ग्राफ में न आहियूं, असां चऊं था बॉक्स प्लॉट खे जे डबल क्लिक कंदो त ही बॉक्स प्लॉट जा 3 तव्हांजे खुली आया। ही सिंपल बॉक्स प्लॉट ऐं मथां रखंदो त कर्सर त पाण ई नंढियूं कैप्शन तव्हां ॾिसी रहियो उहो अची वेंदो त ही क्लस्टर बॉक्स प्लॉट आहे, ही 1 डायमेंशनल। हाणे असां सभ खां पहिरियों हिन ते कमु कयूं था, हिनखे
डबल क्लिक कयोसीं त हीअ तव्हांजो हिते खुली आयो ऐं तव्हां जेके नज़रियाती वीडियो जेका थियोरिटिकल तव्हां ॾिठी हूंदी त उन में असां मां इहो डिस्कस कयो त एक्स एक्स ते हमेशह असां पंहिंजो कैटेगोरिकल वेरिएबल रखंदा आहियूं ऐं वाई एक्सिस ते असां पंहिंजो को न को स्केल वेरिएबल रखंदा आहियूं। अच्छा हीअ नथो अचे स्केल वेरिएबल, अच्छा इन जो को रीज़न आहे मां तव्हांखे ॿुधायां थो। असां डू था रखूं, हीअ ठीकु आहे, असांजो अची वियो। हाणे तव्हां जीअं रखंदो तव्हांखे हिकिड़ो 5 नंबर सम तव्हांखे हिते ई मिली पई। हीअ त हाणे असां हिनखे कीअं सम्झे, असां हिनखे ओके कंदासीं त असांखे हीअ मिली वेंदो। हीअ ॾिसो था त तव्हां हीअ डेटा जेको आहे हीअ ग्राफ जी त काफ़ी वॾो आहे, हिते तव्हांखे रनिंग ग्राफ नज़र अची रहियो आहे त यानी ग्राफ थी रहियो। छो जो तव्हां ॾिसो त हिते ही काफ़ी ऑप्शन्स जेके मिलियल आहिनि, असांजे मेन्यू ॾिनो आहे, इन सभिनी ऑप्शन्स खे जेको आहे उहो कैलकुलेट करे करे ऐं मय्यर करे ऐं उहो असांखे ग्राफ ईंदो। हाणे ही का स्पीड आहे उहो डिपेंड करे त तव्हांजो जेको हार्डवेयर ऐं सॉफ्टवेयर तव्हांजे लैपटॉप जेको बि तव्हां सिस्टम उहो केतिरो अपडेटेड आहे। असां वटि थोरो पुराणो आहे, इन करे थोरो टाइम जेके तव्हांजी रैम जेको 8 GB आहे 10 GB आहे त उहो क्विकली जल्दी प्रोसेस करे वेंदो। हीअ असां जेको मैसेज हिनखे ॾिनोसीं, हीअ मैसेज एक्ज़ैक्टली असांखे उहो करे ॾिने ऐं इन खां पोइ असां ग्राफ में वियासीं त तव्हां ॾिसो था त हिन ग्राफ में काफ़ी इशूज़ आहिनि। हाणे उहे कहिड़ा इशूज़ आहिनि जीअं मूं तव्हांखे ॿुधाई त हिन में असां 5 नंबर समरी बि ॻोल्हे सघूं था ऐं असां हिन में आउटलायर बि कयूं त हाणे 5 नंबर समरी असांखे मिली कोन रही आहे, हिन में बि ऐं हिन में बि। मसइलो इहो आहे त हिन में खोड़ सारा असांजा आउटलायर, हीअ जेके बि असांजा आहिनि आउटलायर आहिनि। तव्हां ॾिसो त हीअ एस्टेरिक या स्टार असांजी हीअ स्टार जी असांजा, यानी मेल में जी डेटा में बि असांखे आउटलायर आहिनि ऐं फीमेल डेटा में बि असांखे आउटलायर आहिनि। ऐं तव्हां ॾिसो था त हिन में ही जेके आहिनि सर्किल आहिनि, इहे सस्पेक्टेड आहिनि ऐं जिते स्टेरिक आहिनि इहे असांजा श्योर आउटलायर आहिनि। ऐं ही का 20 ॾेई रहियो आहे, ही बसि ऐं ही 116 180 184 ई असांजा केस नंबर आहिनि जिते तव्हांजा इहे मसइला आहिनि। हाणे वञी करे सभ खां पहिरियों इन्हनि मसइलनि खे हल कयूं, यानी इन जेके हिन में आउटलायर आहिनि उहे असां ख़तमु कयूं। आउटलायर असांजे X2 डेटा सेट में आहिनि त पोइ इहो इनशाला छा थींदो, आउटलायर खां पोइ हिनजी साइज़ वधी वेंदी, पर असीं असांजी हिनजी 5 नंबर समरी खे सम्झी सघंदासीं। बाक़ी जेके पूरी 5 नंबर समरी आहे उहा 0 ऐं 10 जे विच में आहे, हालांकि का डेटा असांजी आहे उहा काफ़ी मथे आहे। अच्छा हाणे असां पंहिंजे वेंदासीं पंहिंजे डेटा सेट ते। हाणे असांजो डेटा सेट आहे जंहिंमें X2 में असां ॾिठोसीं त असांजो आउटलायर हुया। हाणे आउटलायर हिकु त तव्हांखे नंबर ॾिनल हुया, मिसाल हिकिड़ो नंबर हो 80 केस नंबर। अच्छा ही तव्हांजो 64 में हिकिड़ो आउटलायर आहे ऐं उन में जेको आहे ऐं 80 में तव्हां ॾिठो त हिकिड़ो आउटलायर आहे ऐं उहे जेके नंबर ॾिनल आहे उहे साॻे नंबर तव्हांखे हिते तव्हां ॻोल्हे ही तव्हांजा केस आहिनि, केस में वञी करे तव्हां उहा असां सम्झी सघो था। ऐं वेरिएबल त असांखे ख़बर आहे त X2 असांजो वेरिएबल रन कयो आहे ऐं उनजे केस नंबर जेको बि केस नंबर आहिनि उहे तव्हां मिसाल तव्हां 20 नंबर ॾिठो त उते आउटलायर ही आउटलायर आहे। त हिकिड़ो तरीक़ो इहो आहे आउटलायर खे सम्झण जो। ऐं ॿियो आउटलायर ॾाढो आसान तरीक़ो आहे, उहो तव्हां भले बॉक्स प्लॉट न बि वञो, आउटलायर खे ॾिसणो आहे त आउटलायर खे बॉक्स प्लॉट न बि वञो तॾहिं बि तव्हां करे सघो था। कीअं, हिन में वेंदो त तव्हांखे अहिड़े क़िस्म जा डेटा मिलंदा जेके पोयां खां पंहिंजो कोडिंग आहे त तव्हांजो आउटलायर आहे। मिसाल हिन में असां जेका कोडिंग थियल आहे उहो 1 to 5 आहे। असांजे में ॾिसंदासीं त हीअ असांजो नंबर जेको आहे काई कोडिंग कोन्हे, इन जो मक़सदु हिते प्रॉब्लम आहे। ऐं उन खां पोइ अञा हेठि लहंदासीं इन में X2 में त असांखे जेके अहिड़ो ॿियो को नंबर मिले त उहो असांजो ही 55 असांजो आउटलायर आहे। तो इन पोयां अच्छा ही 33, हाणे हिकिड़ी 33 की इहो जस्ट 3 हुजे हा त इहो असांजी न्यूट्रल अची वञे हा। हाणे 33 छो आयो त कॾहिं कॾहिं डेटा खे इंसर्ट करण में टिनि खे ज़बान जे में हिकु में त 2 दफ़ा दॿाए वेंदा आहियूं, बेख़्याली में ख़बर कोन पवंदी आहे, पर उहो 3 मां 33 में तब्दील थी वेंदो आहे। हिते सां ही एक्रेटरी बि तव्हांजो इशू आहे, इन में खोड़ सारा इशूज़ तव्हांजी इहे अची विया। हिकु तरीक़ो इहा बॉक्स प्लॉट में वञण जी ज़रूरत बि न आहे, तव्हां हिते ई हिनखे तव्हां सम्झी सघो था। ऐं जेके तव्हां बॉक्स प्लॉट में विया हो त हाणे हिनखे छा करणु घुरिजे, तव्हां हिनखे कंदव त असीं तव्हां हाणे हिनखे छा करिजे। हिन जो हिकिड़ो तरीक़ो इहो आहे त हिनखे इंसर्ट कई कजे त इन नियर बाय जेको आहे मिसाल तव्हांजी 55 आहे त तव्हां हिन जो मतिलबु मिसाल 55 तव्हां छा पिया करणु चाहियो त तव्हां स्ट्रॉन्गली 5 नंबर प्रेस करणु पिया चाहियो, जब 2 दफ़ा थी वियो त तव्हां 5 नंबर ते ई कयो
तव्हां स्ट्रॉन्ग एग्री थी वियो तव्हांजो इहो 5 स्ट्रॉन्गली डिसएग्री तव्हांजो 5 हुयो ऐं स्ट्रॉन्गली एग्री तव्हांजो बनियो त तव्हां उहो साॻियो अची वेंदो 5 तव्हां एक्स्ट्रा 5 तव्हां डिलीट करे छॾो हिन में एक्स्ट्रा 3 आहे त तव्हां हिनखे एक्स्ट्रा 3 खे तव्हां न्यूट्रल करे छॾींदो तव्हां उहो साॻियो हिकिड़ो 3 ख़तमु थी वेंदो अच्छा जी उन खां पोइ ॿियो असांजो कहिड़ो हिन में वेरिएबल में आहे ही एक्रेटरी आहे हाणे हिते असां अचूं त असांखे ख़बर न त इधर असां 1 बि पिया कयूं या असां 3 पिया कयूं असांखे ख़बर कोन्हे यानी अहिड़ो को मामिलो हुजे त जंहिंखे तव्हां पकड़ हुजे त पोइ कोशिशि कया त तव्हां न्यूट्रल साइड ते हलिया वञो यानी हमेशह 3 कंदा कयो त इन सां छा थींदो तव्हांजी डेटा ते को ख़ासि इम्पैक्ट कोन पवंदो लेकिन तव्हां इन में 1 था कयो या 5 था कयो या 4 था कयो त जेके डेटा सेट नंढो आहे 20 तव्हांजा त उन में काफ़ी वॾो इम्पैक्ट पवंदो आहे तव्हांजी इन जी डेटा जे रिज़ल्ट्स ते तो कोशिशि कयो डेटा सेट नंढो हुजे या वॾो हुजे हमेशह कोशिशि कंदा पोइ 3 खे तव्हां न्यूट्रल आहे त उहो 3 कंदो त तव्हांजे डेटा ते को ख़ासि फ़र्क़ु कोन पवंदो पर मुंहिंजी ज़ाती तजुर्बो आहे ऐं तव्हांजी पंहिंजी मर्ज़ी आहे हिन हवाले सां 23 में बि असां वरी असांखे 3 खे प्रिफर कंदासीं एटलीस्ट तव्हां जेके बि हिन में आउटलायर तव्हांखे नज़र अची रहिया आहिनि 1 बाय 1 तव्हां हिनखे हीअं बि करे सघो था ऐं ॿियो जेको तव्हांजा बॉक्स प्लॉट में जेके तव्हांखे नंबर मिली रहिया उहो इंसान तव्हां करे सघो था अच्छा 34 जो असांजो मसइलो आहे ठीकु ऐं इन खां पोइ असां हेठि वञूं अञा अच्छा हीउ ॿियो बि मसइलो आहे 34 में काफ़ी इशूज़ आहिनि यार अच्छा 34 अभी आहे अच्छा ठीकु आहे हाणे ॿियो हिन में कोई बि असांजो आउटलायर न आहे हाणे तव्हां हिनखे कयो हाणे तव्हांजो सो असां इहे सभु हाणे तव्हां जेके चओ था त ग्राफ में मुंहिंजो हिकिड़ो तरीक़ो तव्हां इहा आहे ग्राफ में वञी करे ऐं चार्ट बिट खोलींदव त इहो काफ़ी स्टेप हाणे इन स्टेप खे अवॉइड की कयूं त बजाय हेॾो वञण जी तव्हां हिन में वञो ही आहे रिकॉल रिसेंटली यूज़ डॉलर जेके तव्हां हाणे कमांड ॾींदो उहो साॻियो हिते पियूं आहिनि क्लिक कंदो चार्ट बिल्डर में अची वियो ऐं साॻियो तव्हांजी हर शइ में पई आहे हाणे तव्हांखे x2 वरी ॿीहर करण जी ज़रूरत आहे छो जो असां x2 के अॻु में करे चुका आहियूं पर सभ खां पहिरीं तव्हां हिनखे थोरो सेव करे वठो सेव करणु लाज़मी आहे सेव करे चार्ट बिल्डर में अची वियासीं ऐं हाणे असांखे साॻियो ई कुझु बि हिन में चेंज न आहे करणी जस्ट प्रेस ओके त हाणे आउटलायर रिमूव करण खां पोइ चार्ट जी पोज़ीशन काफ़ी बहितर थी वई हाणे की तव्हां हिन ग्राफ खे हिन ग्राफ सां कंपेयर कयो त ही खोड़ सारा आउटलायर लेकिन असां ही जेकी जेके बि आउटलायर आहिनि ये सभु असां आउटलायर रिमूव करे चुका आहियूं त इन खां पोइ इन जी साइज़ जेका तव्हां ॾिसो त केॾो सुठो इम्पैक्ट पियो आहे असांजी डेटा ते असांजी त हीअ असांजो काफ़ी जेको ही साइज़ वधी वई आहे ऐं असांखे हिन जा ही सम बि मिली रही आहे ठीकु आहे हाणे ही बॉक्स प्लॉट ॾिसूं हाणे ही त असां सम्झोसीं त असां पंहिंजे बॉक्स प्लॉट मां आउटलायर खे कीअं ज़ाहिर कयूं आइडेंटिफाई कयूं ऐं आउटलायर खे रिमूव करण खां पोइ असांजे बॉक्स जी पोज़ीशन केॾी बहितर थी वई आहे अचो त हिकिड़ो नंढो अमल वरी ॿिए ग्राफ सां करे ॾिसूं चार्ट बिल्डर में आयासीं हीअ मां एक्स खे वापसि था कयूं ऐं असां x4 खे था आणियूं हिते ओके कयोसीं त असांखे हाणे छा मिलियो हाणे काफ़ी बहितर असां ॾिसो बॉक्स प्लॉट हाणे हिन x4 में असांजी मेन तौर ते कंहिं क़िस्म जो को बि आउटलायर न आहे त तव्हां सां पोज़ीशन केॾी ज़बरदस्त बीठी आहे त हाणे ही असांजो मीडियन आहे ही बार जेका असांजी मीडियन आहे ही जेका बार असांजी मीडियन आहे ऐं ही असांजो विस्कर जो आहे ही लोअर ऐं ही असांजो अपर ऐं लोअर आहिनि ऐं ही असांजो जेको आहे मिडिल आहे ही असांजो 50% ही तव्हांजो जेको रेंज आहे यानी क्वार्टाइल जेके 2 ऐं 3 क्वार्टर हिन में अंदरि आहिनि ही क्वार्टर नंबर 1 ऐं ही क्वार्टर नंबर 2 आहे हाणे त ही त थी वई फाइल नंबर समरी ठीकु आहे असांजी हाणे असां हिनखे हिन में वैल्यूज़ कहिड़ा किथे किथे आहिनि इहो ख़बर कोन थी पए कीअं असां हिनखे चऊं त कहिड़ो वैल्यू किथे आहे त इहो बि तमामु आसान आहे त तव्हां इनमें भी तो ऐं फ्रीक्वेंसीज़ में ईंदासीं फ्रीक्वेंसीज़ में तव्हां असांजो वेरिएबल 4 हुयो असां 4 खे इन तरफ़ मोकिलियोसीं ऐं स्टैटिस्टिक में वञी करे तव्हां फाइल नंबर समरी खे तव्हां क्लिक कंदो फाइल नंबर असां मीन ऐं मीडियन मोड ठीकु आहे ऐं उन खां पोइ असांजो मिनिमम मैक्सिमम ऐं क्वार्टाइल ऐं असांजी 5 चॉइस 2 3 4 ऐं 5 असांजी मिली वयूं ऐं कंटिन्यू कयो ऐं हिते तव्हां हिनखे अनचेक कयो जेके चेक कंदो त हीअ पूरी डिस्प्ले खाम खां गैर ज़रूरी तौर ते इहा बि टेबल अची वेंदी अनचेक कयोसीं ओके कयोसीं उन खां पोइ असांखे ही रिज़ल्ट मिली विया जंहिंमें असांखे मीन बि मिली वियो मोड जी बि मिनिमम मैक्सिमम ऐं ही परसेंटेज हाणे असां हिनखे कीअं सम्झूं
त असांजो जेको मीन आहे, अच्छा मोड जेको असांजो 2 आहे, यानी ही जेको वैल्यू आहे असांजो ही बार, ही मोड बार, ही बार जेका इहा असांजी 2 आहे, त ॾिसो था ही 2 आहे असांजी, ठीकु आहे। ऐं तंहिंखां पोइ असां वेंदासीं ॿिए पेयर में, त असांजो मिनिमम मैक्सिमम मिनिमम 1 ऐं 5, छो लिकट पॉइंट स्केल असांजो मिनिमम 1 जो मैक्सिमम 2, इन करे तव्हांखे इहो ई अची नज़र अची रहियो आहे। अच्छा, त हाणे असांजो मिनिमम असांजो ही 1 तव्हांखे नज़र अची रहियो आहे, ही इहा नंबर समरी असांखे ई जेको आहे, ऐं 2 4 असांजो जेको अची वियो, हिन में शायदि 5 जेको आहे उहो अची वई, पर ही सस्पेक्टेड आउटलायर्स आहिनि, जंहिंजे करे ही आहे। ही सभु इहे माना इहे ज़रूरी न आहिनि, इहे सस्पेक्टेड आहिनि, इनखे तव्हां शइ भली करे असां स्टैटिक हुजे त पोइ असां वाक़ई परेशान थियूं आहे। त असांजो ही 4 असांजो जेको आहे उहो हिन में आहे मैक्सिमम, ही हिन आउटलायर जे करे अची थो वञे। अच्छा, तंहिंखां पोइ ॿियो असांजो आहे स्टेटिस्टिक में परसेंटाइल, यानी असांजो 75% 3 आहे ऐं 2 असांजो हिन में आहे। त असांजो इहे 5 नंबर समरी थी विया, हे सॼो जेको आहे 5 नंबर साॻी हिन में बि अची वई। त हाणे जेके असां थियोरिटिकल वीडियो में मां तव्हांखे हिकिड़ो ग्राफ ॾेखारियो 5 नंबर सम, असां गॾोगॾु हिकिड़ो इमेज बि हुयो जंहिंमें असांजी फ्रीक्वेंसी स्टेबल हुयूं, उहो बि मां तव्हांखे सम्झां त ही हिते वेरीफाई कयोसीं असां शयूं उन में। अच्छा, इनखे वरी असां थोरी ॿी प्रैक्टिस कयूं, ॿी प्रैक्टिस कीअं कजे, चार्ट बिल्डर में वियासीं, इन दफ़े असां एक्सपोर्ट खे वापसि करे x5 खे था आणियूं, ठीकु आहे, ऐं असां जस्ट प्रेस ओके। हाणे तव्हां ॾिसो था x5 असांजो ही हिकिड़ो ॿियो जेको आहे, त असां बॉक्स प्लॉट बाय जेंडर, बॉक्स प्लॉट बाय जेंडर, ही मेल ऐं फीमेल जो था, तव्हां हिते एज बि लिखी सघो था, तव्हां एजुकेशन बि लिखी सघो था, पंहिंजी मर्ज़ी सां कुझु बि करे सघो था हिते। अच्छा, हाणे स्टेटिस्टिक में असां हिनजी फ्रीक्वेंसी भला वठी छॾियूं, असां x4 खे वापसि करे x5 खे असां हिते आणींदोसीं, ऐं असांजी साॻियो ॾिसो हर शइ चेक लॻी पई आहे, ऐं फ्रीक्वेंसी असां हिन मां बि वञी सघूं पिया, हिन मां जेकॾहिं वञूं था त वरी असीं साॻियो चेक असांखे लॻाइणा पवंदा। अच्छा, हीअ असांखे रिज़ल्ट मिली विया। हाणे असांजो हिन में पंहिंजो ॾिसो था त मीन 21 आहे, ऐं हिन में असांजो जेको मोड आहे उहो 12 आहे। हाणे असांजो मोड जेको 12 आहे उहो किथे आहे, उहो असां ॾिसंदासीं त हीउ जेको असांजो मोड आहे, ही असांजो मीन, सॉरी ही असांजो मीन, हिकिड़ो मिनट सी वठिजे, त ही असांजो मोड आहे 12, ठीकु आहे, ऐं मीन असांजो 21 अची वियो, ठीकु। अच्छा, ही असांजो अची वियो। अच्छा, हिन में असां शायदि जेको आहे हिकिड़ो मिनट, अच्छा हाणे असांजी फ्रीक्वेंसीस वठी ॾिसूं था, त फ्रीक्वेंसी में वञी करे असां कहिड़ी कहिड़ी शयूं मिलनि थियूं, त असां x5 अॻ में असांखे रीसेट कयूं ऐं हिन x5 खे वापसि मोकिलियूं, x5 खे असां अची वियो x5 खे, ऐं स्टेटस में वञी करे हिन टिनी खे असां कयूं था, हिनखे बि कयूं था ऐं हिनखे बि कयूं था, त असांखे हिन में पंहिंजो मोड न खपे, मीडियन खपे, ठीकु आहे, ओके। जॾहिं असां ओके कयोसीं त असांखे ही रिज़ल्ट मिलिया। हाणे इन रिज़ल्ट खे असां ग्राफ जे तहत सम्झंदासीं त असांजो जेको मीडियन आहे उहो असांजो 22 आहे, जेको हमेशह असां मीडियन असांखे इन लाइन में कीअं ग्राफ में ही असांजी ग्राफ आहे, जिते तव्हां ॾिसो था त असांजो जेको मीडियन आहे उहो असांजो ही असांजो मीडियन आहे, यानी ही 22, ठीकु आहे, ही असांजो 22, ऐं हिन जो मीडियन बि मेल ऐं फीमेल ॿिन्ही सूरत में मीडियन असांजो साॻियो ई आहे। ही त थी वियो असांजो, ऐं हिन मां ॿी कहिड़ी समरी आहे असांजी, ॿी आहे तव्हांजी मिनिमम ऐं मैक्सिमम। मिनिमम असांजो 12 ऐं मैक्सिमम असांजो 35 आहे, ऐं हिन में मिनिमम में वेंदासीं त असांजो मिनिमम तव्हां ॾिसो था त ही 12 थी वियो तक़रीबन, ऐं हिते असांजो मिनिमम जो मैक्सिमम उहो असांजो 35 थी वियो, यानी इहे असांखे 3 नंबर समरी ते मिली वई हिते ई। अच्छा, बाक़ी 2 नंबर समरी जेके असांजी खुटनि थियूं उहे असांजूं आहिनि तव्हांजी परसेंटाइल 22 25, यानी 25% तव्हांजो 14 आहे, 50% तव्हांजो 22 ऐं 75% तव्हांजो 25 आहे, ऐं इहो असांजो लाइ करे थो ही असांजो विस्कर्स में असांजो ही, ऐं ही असांजो लोअर विस्कर, ही अपर विस्कर। हाणे ही असांजो हॉरिजेंटल आहे, जेकॾहिं असांजो इहो असांखे वर्टिकल में मिली वञे त पोइ ही तव्हांजो थी वेंदो राइट, ऐं ही तव्हांजो थी वेंदो लेफ्ट।
सो इन वाले खां असां हिन बॉक्स प्लॉट में सम्झोसीं त असां पंहिंजी डेटा के में असां आउटलायर कीअं कयो ऐं 5 नंबर समरी खे असां सम्झोसीं। अच्छा, हाणे असां थोरो पंहिंजे डेटा ते वञूं त हिन में असांखे ही डेटा x1 हालांकि ही असांजो जेको स्केल वेरिएबल आहे पर पोइ बि ही असांजो हिन में ई आहे त हिते असां ग़लती करे चुका आहियूं, हिकिड़ी अहिड़ी ग़लती कयूं त असां हिन जो नॉमिनल जेको आहे असांजो x1 हालांकि स्केल आहे पर ग़लती में असां हिनखे नॉमिनल असां हिनखे स्केल में चेंज कंदासीं त पोइ असांजो ही हाणे असांजो थी वियो। हाणे हिन जो जेको आहे ही चेंज थी वियो। हाणे ही फुटपटी टाइप जेको स्केल असांजो थी वियो। हाणे नॉमिनल आहे, ऑर्डिनल आहे ऐं इंटरवल आहे ऐं रेशो स्केल आहे। 4 स्केल वञी तौर ते हूंदा आहिनि। हिन वरी खां मुंहिंजी ॿी वीडियो बि आहे जंहिंमें इन चेंज खे मां डिस्कस कयो आहे ऐं इहो बि ॿुधायो आहे त पुराणा जेके स्पीस जा जेके वर्जन्स आहिनि उन में असांखे हिते डाउन क्लिक कंदो त तव्हांखे 4 मिलंदा हुआ। उन में नॉमिनल, ऑर्डिनल ईअं हुयो ऐं रेशो इंटरवल स्केल हुया। पर हाणे लेटेस्ट सॉफ्टवेयर अची वियो वर्जन जा, हिन वर्जन अची विया हिन सॉफ्टवेयर जा जंहिंमें ऑर्डिनल ऐं नॉमिनल त आहिनि पर स्केल खे ऐं इंटरवल खे मिलाए करे हिकिड़ो रेशो ऐं इंटरवल स्केल खे मिलाए करे हिकिड़ो नओं स्केल ठाहियो अथऊं इहो। हाणे अॻ में 4 हुया, असांजे 3 थी विया। हाणे हीअ त नंढी हुई तव्हांजे लाइ, त उमेद कयां थो त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी छो हिन में काफ़ी तफ़सील तरीक़े सां मां जेको आहे तव्हांखे बॉक्स प्लॉट जे हवाले खां 5 नंबर समरी ऐं आउटलायर खे कीअं सम्झे इहे सभु शयूं डिस्कस कयूं आहिनि। उमेद कयां थो त डेटा हीअ वीडियो तव्हांखे ॾाढी पसंदि आई हूंदी। हिन पूरो जेको यानी अमली हवाले खां बॉक्स प्लॉट जी प्रैक्टिकल ऐं थ्योरिटिकल ॿई जेकी वीडियोस काफ़ी पसंदि आयूं हूंदियूं ऐं पसंदि आयूं आहिनि त लाइक कयो, शेयर कयो ऐं सब्सक्राइब कंदो त ॾाढो बहितर थी वेंदो त जीअं वधि खां वधि जेको आहे हीअ मैसेज जेको आहे वीडियोस जेके ख़ासि तौर ते आहिनि मक़सदु मुंहिंजो इहो ई आहे त सिंधी हालांकि अंग्रेज़ी में मां ठाहे सघां पियो, अंग्रेज़ी में कुझु वीडियोस आहिनि ऐं अंग्रेज़ी में तमामु घणो मवाद जेके यूट्यूब ते अवेलेबल आहे पर सिंधी ज़बान में न हुजण जे बराबरि। इन करे मूं सोचियो सिंधी ज़बान में स्पीसिस ते जेके आहिनि उन्हनि हवाले खां कजे छो जो मां टीचिंग कयां पोइ त उन में मूंखे काफ़ी मसइला महसूसु कंदो यार जेके मुंहिंजा शागिर्द आहिनि त जॾहिं उहे एॾा मसइला फेस करे आहिनि त भई अंग्रेज़ी में आहिनि सभु शयूं त सिंधी में उन सां काफ़ी उनखे आसानी थी लॻे थी सम्झण में। फीडबैक काफ़ी सुठो मिलियो आहे दोस्तनि जी तरफ़ां त यार तव्हां सिंधी लेक्चर जेके आहिनि उहे ॾाढे जेके मददगार आहिनि सम्झण में। त इन हवाले खां तव्हां जेके सब्सक्राइब कंदव त इहे वधि खां वधि जेका बि वीडियो अची वञे जल्दी तव्हांखे मिली वेंदी। आख़िर में तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां हिन वीडियो खे ॾिठो आख़िर ताईं। अल्लाह हाफ़िज़।